न्यंमि पासापिं सकस्यां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। थौं छकः नेवाः मिजंया नियमित ज्याझ्वः न्ह्यमब्वसे थ्व ज्याझ्वः दुने हे मेगु कथंया ज्याझ्वः ब्वयेत्यना। थौंया थ्व ज्याझ्वलय् मुक्कं नेपाली भाषाय् म्ये हाय्के आशा याः छिकपिन्सं नं यय्कादी। झीसं युट्युबय् नं खना वयाच्वनागु दु। बंगाली भाषीपिन्सं सांगीतिक ज्याझ्वः याइ, उद्घोषण बंगाली भाषां जुयाच्वनी, तर म्ये धाःसा हिन्दी फिल्मया म्ये जुयाच्वनी। संगीतया लागा दइ मखु धाःगु थथे हे जुयाच्वनी। थौंया थ्व नेवाः मिजुलय् नं उद्घोषण नेपाल भाषां जुइ, म्ये धाःसा नेपाली भाषाया जुइ। थौं छिकपिन्त गोपाल योञ्जन व मीरा राणाया छपु ज्वःम्ये नाप नारायण गोपाल गुरुआचार्य, पन्नाकाजी शाक्य व फतेमान राजभण्डारीया छुं छुं जानकारी नाप पिपुमि हाय्काः न्ह्याइपिकेगु कुतः याना। थ्व ज्याझ्वः छिकपिन्त यल धाःसा लिपा नं इलं लाइबलय् थज्याःगु हे प्रस्तुति न्ह्यब्वयेगु बिचाः याना। आःयात परीक्षण कथं थ्व ज्याझ्वः न्यनादिसँ। दक्वसिबय् न्हापां गोपाल योञ्जनया बारे म्हसीका छकूचा बी। गोपाल योञ्जन बूगु धइगु दार्जिलिङय् जुयाच्वन। वय्कः बूगु साल सन् 1943 अगस्त 26 तारिखय् खः। वय्कः मदुगु सन् 1997 मे महिना 20 तारिखय् खः। वय्कः जम्मा चाहिँ 50 प्यदँया उमेरय् मन्त। वय्कःया बौया नां डाक्टर बुद्धिमान योञ्जन, मांम्ह छेकु डोल्पा योञ्जन। वय्कः मांबौया याकः काय्। बौम्ह पेसां डाक्टर जूसां नाटक व संगीतय् यक्व रुचि दुम्ह जुयाच्वन। गोपाल योञ्जनया तःबाः रणबहादुर लामा उबलय् दार्जिलिङय् तसकं लोकंह्वाःम्ह कलाकार जुयाच्वन। थज्याःगु संगीतमय लकसय् ब्वलंम्ह गोपाल योञ्जनयाके जक संगीतया प्रभाव मलाइगु मखु। थ्व हे कारणं किशोरावस्थांनिसें म्ये हालेगु व बाँसुरी पुइगु सय्कल। लिपा ला वं मेमेगु बाजंत नं थाय् सय्कल। सुरु सुरुइ शास्त्रीय संगीत व पाश्चात्य संगीत अध्ययन यात। तर दार्जिलिङय् च्वनाः स्कुलया शिक्षांनिसें कलेजया शिक्षा काल। 2024 सालय् उच्च शिक्षा कायेया लागि येँ वल। 2027 सालय् टियुपाखें एमए पास यात। 28 सालंनिसें पद्मकन्या क्याम्पसय् ब्वंकेगु नं यानादिल। लिपा नेपाल चलचित्र संघं दय्कूगु सिन्दुर नांगु नेपाली फिल्मय् नातिकाजी श्रेष्ठ नाप जानाः वय्कलं संगीत तयादिल। 2023 सालय् गोपाल योञ्जनया रेनछिङ योञ्जन नाप ब्याहा जुल। वय्कःपिनि काय् छम्ह म्ह्याय् छम्ह दु। एमए यायेत येँ वःबलय् वय्कः नेपाली संगीत ख्यलय् नांजाःम्ह संगीतकार जुइधुंकल। थ्व झ्वाः वय्कः व नारायण गोपालया त्वाःया रूपय् विकसित जुइधुंकूगु जुयाच्वन। थ्व हे झ्वाः वय्कःया संगीतय् नारायण गोपालया सलय् सारा दिन अरूलाई बाँधे, तिम्रो जस्तो मुटु मेरो पनि जीवनदेखि धेरै धेरै नै थाकेर छकलं हे तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। थ्व प्रस्तुतिया न्हापांगु म्ये कथं आः थ्व म्ये न्यनादिसँ, मेरो पाउमा आज कोही पाउजु बाँधिदेऊ। हाय्केत्यनागु थ्व म्ये वंगु 11 अगस्त 2024 खुन्हु फेसबुकय् पोस्ट यानाबलय् अप्वः न्यंपिन्सं यय्कादिल। जिगु पोस्टया अप्वः न्यंपिं वयस्कपिं जुयाः अप्वःसिनं जिं यक्व न्ह्यः न्यनागु बांलाःगु म्ये धकाः च्वयादिल। तर छम्ह मय्जुं धाःसा थ्व जिं ला थ्व म्ये गुबलें न्यने मनंनि धकाः च्वयादिल। थथे मोहन मानन्धरजुं थ्व म्ये 2030-35 साल तकायागु तसकं प्रख्यात व बांलाःगु म्ये खः धकाः च्वयादिल। थ्व च्वसु च्वयेत स्वइगु थीथी सफुतिइ थ्व म्ये गुलि सालय् रेकर्ड जुल धकाः च्वयातःगु ध्वदुके मफुगुलिं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। छिके जानकारी दःसा च्वयादिसँ। थथे छम्ह शौखिन गिटार वादकं राग मालकोस आधारित थज्याःगु म्ये न्यनेगु मौका हे मन्त। पोस्ट यानादीगुलिं सुभाय् धकाः च्वयादिल। नापं वय्कलं थ्व हे रागया छपु हिन्दी म्ये नं कमेन्ट बक्सय् पोस्ट यानादीगु दु। वय्कलं थुकथं नं च्वयादिल, राग मालकोसया आधारित हिन्दी म्ये मध्ये थ्व नं खः धकाः वय्कलं छगू चाहिँ लिंक छ्वयाहयादीगु दु। गोपाल योञ्जनं मालकोस रागया आधारित थ्व म्ये कम्पोज यानातःगु बांलाःगु म्ये खः। थ्व म्ये हाले तसकं थाकु, तर कलाकारपिन्सं थ्व म्ये हालाः न्याय यानातःगु दु धकाः वय्कलं च्वयादीगु दु। थ्व प्रस्तुतिया न्हापांगु म्ये कथं आः थ्व म्ये न्यनादिसँ। थ्व म्येया संगीत व रचनाकार गोपाल योञ्जन हे खः। अले गायनय् मीरा राणा व गोपाल योञ्जन। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाँधिदेऊ। कोही पाउजु बाँध मेरो मायाले मलाई बोलायो। आँखाभरि मधुपर्क बोकेकी, केशभरि मधुमास, आँखाभरि मधुपर्क बोकेकी, केशभरि मधुमास। लाली लजाउने ओठमा उसको बेली चमेली सुवास। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाद, मेरो मायाले मलाई बोलायो। सपनाभरि तिमी आऊ पिरतमा, विपनाभरि तिमी आऊ, सपनाभरि तिमी आऊ पिरतमा, विपनाभरि तिमी आऊ। मेरो हृदयको देव बनेर अर्को जन्म तिमी आऊ। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाद, मेरो मायाले मलाई बोलायो। नि सा सा सा। ग सा। ग म म म। नि ध। ध नि नि नि। सा नि। नि सा सा सा। ग सा। नि सा सा सा। ग सा सा सा। ग म म म। नि ध नि ध। ध नि नि नि। सा नि नि नि। नि सा सा सा। ग सा। सा नि ध सा म ग ध म नि ध सा सा। सा नि ध सा म ग ध म नि ध सा सा। सा नि ध सा म ग ध म नि ध। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाद, मेरो मायाले मलाई बोलायो। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाद। मेरो पाउमा आज कोही पाउजु बाद। मायाले मलाई बोला, मायाले मलाई बोला, मायाले मलाई बोला। छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये धुंकाः आः नारायण गोपालया म्ये न्यनेगु पाः वःगु दु। नारायण गोपालया चाहिँ बुन्हि धायेबलय् 1998 साल असोज 18 गते खः। वय्कः मदुगु 2047 साल मंसिरया 19 गते खः। वय्कःया बौया नां आशा गोपाल गुरुआचार्य धाः झी सकसिनं स्यूगु जुल। मां रामदेवी गुरुआचार्य, वय्कः बूगु थाय् किलागः येँ खः। आशा गोपाल गुरुआचार्य न्याम्ह काय्‌पिं मध्ये नारायण गोपाल गुरुआचार्य माइलाम्ह जुयाच्वन। नारायण गोपालया अबु उबलय्‌म्ह नांजाःम्ह सितार वादक जुयाच्वन। वय्कःपिनि छेँय् संगीतया महफिल जुयाच्वनी। मचाम्ह नारायण गोपाल अन वनाः न्यनाच्वनी, तर बौम्हं वय्कःयात ब्वःबिया हइ। कारण छु धाःसां थः संगीतय् शौख दु थें थ्वया नं शौख जुइ धकाः मयःगु जुयाच्वन। तर उबलय् संगीतयात बांमलाःगु लजगाः कथं काइगुलिं अथे धाःगु धइगु गनं च्वयातःगु दु, तर अथे जूसां छु पिल व हे सइ धाःथें नारायण गोपालया ध्यान नं संगीतय् वन। त्वाःतलय् जुइगु भजनय् दुथें जुल, उखें थुखें म्ये हाला जुइगु यात। लिपा नारायण गोपाल धाल कि छम्ह ज्वः मदुम्ह गायक कथं प्रचार जुइ धुंकूगु जुयाच्वन। थ्व झ्वः नेपालय् नेपाली भाय् म्ये उलि प्रभाव मदुसां दार्जिलिङय् नारायण गोपाल धाल कि छतां बेस जुइ धुंकूगु ई जुयाच्वन। वय्कःया प्रवेश दार्जिलिङय् जुल। वय्कःया संगीतं दार्जिलिङय् च्वंपिं वय्कःया न्यंमिपिं तसकं प्रभावित जुल। थ्व हे प्रभावं यानाः प्यम्ला नाप वय्कःया यःत्यः जुल। 2027 सालय् वय्कःया ब्याहा व हे प्यम्ला नाप जुल। थ्व हे सालंनिसें वय्कःपिनि स्वापू अटुट रूपं 2047 साल तक कायम हे जुल। वय्कःपिनिपाखें सन्तान मदु, तर वय्कःया दनिम्ह किजां छगू अनलाइन टिभीय् धयादी कथं प्यम्लय् प्वाथय् दुम्ह मचा क्वहां वल। अनं लिपा मचा मदुगु जुयाच्वन। वय्कः मदुखुन्हु रेडियो नेपाल, नेपाल टिभीं वय्कःया बारे थीथी जानकारी प्रसारण यानाच्वन। वय्कः उसाँय् मदयाः वीर अस्पतालय् तयातःबलय् उबलय् रासस लगायत यक्व समाचार माध्यमं वय्कःया बुखँ झाःझाःपतिं बियाच्वन। सायद देशय् छम्ह तःधंम्ह मनू उसाँय् मदीबलय् स्वास्थ्य विज्ञप्ति बी थें नं उबलय् नं वय्कःया विज्ञप्ति नं उकथं प्रसारण जूगु खः। थुबलय् उबलय् सर्वमान्य नामं म्हस्यूम्ह गणेशमान सिंहं नं अस्पतालय् वनाः स्वःवंगु खः। वय्कलं नारायण गोपालया स्वास्थ्य बारे जानकारी कयादिल। माल धाःसा गनं देशय् छ्वयाः उपचार याये माःसां याके बी धकाः नं वय्कलं धयादीगु जुयाच्वन। थ्व हे झ्वलय् भारतं डाक्टर झिके यानाः नं सल्लाह काःगु जुयाच्वन। अन हे डाक्टरतय्सं थन यानाच्वंगु उपचार हे ठीक जू, जिमिसं अन यंकूसां नं यायेगु उपचार थ्व हे खः धकाः धाःगुपति बुखँ पिहां वःगु दु। थुकथं विक्रम सम्वत 2047 साल मंसिर 19 गते वय्कः मन्त। वय्कः मदये धुंकाः श्रद्धाञ्जलि लागि प्रज्ञा प्रतिष्ठानया ख्यलय् तयातःगु खः। उबलय् जि नं अन थ्यंगु खः। उबलय् अन हुल खनाः तसकं ग्यानापुसे च्वंगु खः। हुलय् काटु कानाः छुं नं अप्रिय घटना जुइ फु धइथें च्वंगु खः। आः न्यनादिसँ नारायण गोपालया त्वाय् गोपाल योञ्जनं च्वयातःगुपति म्ये, कर्म योञ्जन व गोपाल योञ्जनं मंकाः संगीतय् तयातःगु नारायण गोपालया म्ये, तिम्रो जस्तो मुटु मेरो पनि। जस्तो मुटु मेरो पनि, तिम्रो जस्तो माया मेरो पनि, नबोलाऊ मलाई निठुरी भनी, तिम्रो जस्तो बाधा मेरो पनि, तिम्रो जस्तो मुटु मेरो पनि। तिमीलाई अँगाली कता कता बगिजाने धोको मेरो पनि, तर पाउमा दस्तुरको तिम्रो जस्तो कली मेरो पनि, दुई प्राण एक नभए पनि तिमीसितै बाँच्छ मेरो पनि, नबोलाऊ मलाई निठुरी भनी, तिम्रो जस्तो बाधा मेरो पनि, तिम्रो जस्तो मुटु मेरो पनि। देवता त होइन म पनि, धेरै कमजोरी छ मेरो पनि, पीर वेदना तिम्रो जति, त्यति नै त छाया मेरो पनि। रातमा रोएछौ तिमी पनि, तिमी जस्तै रोएँ मै पनि, नबोलाऊ मलाई निठुरी भनी, तिम्रो जस्तो बाधा मेरो पनि, तिम्रो जस्तो मुटु मेरो पनि। नारायण गोपालया कालजयी म्ये धुंकाः आः पन्ना काजी शाक्यया बारे चाहिँ नि झीसं न्यने। पन्ना काजी शाक्यया बौया नां चतुर्मान शाक्य, मां बालकुमारी शाक्य जुयाच्वन। पन्ना काजी शाक्य विक्रम सम्वत् 1988 साल पुस 24 गते, वय्कःया नागरिकता अनुसार 1991 सालय् जन्म जूगु धकाः च्वयातःगु दु। 2073 साल माघ 12 गते वय्कः मन्त। बौया सोख संगीत जुल कि काय् अथवा म्ह्याय्पिं नं संगीतय् लावं धइगु खँया पुष्टि च्वय् उल्लेख जूपिं गोपाल योञ्जन, नारायण गोपालया जीवनीं नं स्पष्ट याः। थथे पन्ना काजी शाक्य नं थः बौपाखें प्रभावित जुयाः संगीतय् लाः वन। वय्कःया बाः संगीत प्रेमी जुयाः बहनी बहनी छेँय् न्हिं न्हिं भजन जुइ। बौ हार्मोनियम थायेगुलिं निपुणम्ह जूगुलिं वय्कलं नं बौ स्वलाः हार्मोनियम थायेगु सय्कादिल। थथे शाक्यतय् चलन कथं सुथय् बहनी त्वालय् भजनय् वनीबलय् मचाम्ह पन्ना काजी नं बौया लँकुं ज्वनाः वनीगु जुल। थथे जुजुं वय्कलं नं हार्मोनियम थानाः भजन याये सयावल। 16 दुबलय् बांलाक म्ये हाले सःम्ह जुल। उबलय् वय्कलं हालीगु म्ये धइगु हे नेवाः म्ये खः। उबलय् अप्वः नेवाःतय्सं हालीगु म्ये धइगु हिन्दी फिल्मी म्ये नं खः। वय्कः नं थ्वपाखें अलग मलाः। वय्कःया सः अप्वः यानाः हिन्दी फिल्मया उबलय् नांजाःम्ह गायक तलत महमुदया शैली नाप ज्वःलाः वः धाइ। तलत महमुद नेपाः वःबलय् पन्ना काजीया म्ये न्यनाः वय्कःयात भारतय् वनाः म्ये हाल धकाः धाःसा स्कोप दइ धकाः धाःगु जुयाच्वन। तर नेवाःया मचा, नेपाली मचा जुयाः नारायण गोपाल, प्रेमध्वज प्रधानपिं थें अन वने चाहे हे मजुल, नेपालय् हे न्ह्याइपु ताय्कादिल। पन्ना काजी शाक्य नेवाः संगीत प्याखं नाप ब्यागलं मजू। नारायण गोपाल, राममान श्रेष्ठ, नाति काजी थें वय्कः नं नेवाः संगीतय् उलि हे संलग्न जू। वय्कःया लजगाः हे रेडियो नेपालय् जूगुलिं वय्कलं उबलय् जीवन दबूया लागि तःपुमछि नेवाः म्ये हालादीगु दयेमाः। तर वय्कः अनया म्येया लाइब्रेरियन जूसां वय्कलं थःगु छपु हे नेवाः म्ये सुथि छ्यना तया मदिल। वय्कःया तःधिम्ह काय् प्रियतममान शाक्यं धापू कथं थःगु नेवाः म्ये ल्ह्यये हयातये माल धकाः धाःसां वय्कलं थः हे लाइब्रेरियन जूगुलिं सरकारी सम्पत्ति अथे दुरुपयोग याना हये मज्यू धइगु वय्कःया बिचाः जुयाच्वन। उबलय् नियम कथं रेडियो नेपालय् रेकर्ड जुयाच्वंगु छुं नं म्ये सुनानं ल्ह्यया यंके मज्यूगु नियम जुयाच्वन। मेगु खँ लिपा ल्हाये, थौंयात वय्कःया उबलय् लोकंह्वाःगु म्ये न्यने। हाय्केत्यनागु म्ये 2013 सालय् हालेगु याये धुंकूगु खःसां थ्व म्ये लिपा 2015 सालय् कलकत्ताय् वनाः रेकर्ड जुल। थ्व म्ये उबलय्‌पिं संगीत पारखीतय्सं यक्वं न्यना वयाच्वंगु म्ये खःसां थौंकन्हय् पुस्ताया लागि धाःसा थ्व अनभिज्ञ म्ये जुइ फु। थ्व म्ये अगस्त 13 तारिख खुन्हु फेसबुकय् पोस्ट यानाबलय् छम्ह रिता महर्जन न्यंमिं ओहो, गपाय्सकं जक बांलाःगु म्ये, जिं नं उखुन्हु तिनि सेयर याना। थ्व म्ये ला जितः कण्ठय् वः, अति अति हे यःगु म्ये, म्येया लय्, शब्द, संगीत वहाः, थौंकन्हय् थज्याःगु म्ये गन काः वनी, गन न्यं वनी धकाः च्वयादीगु दु। थुकी मेम्ह छम्ह गायक भाजु विजय के मानन्धरजुं, वय्कः छम्ह ज्वःमदुम्ह कलाकार खः। वय्कलं हालादीगु म्ये अति हे बांलाः, अले हाले नं थाकु धकाः धयादीगु दु। थथे हे मेम्ह मय्जु माला श्रेष्ठं जि मचाबलय् न्यना वयाच्वनागु म्ये थौं नं न्यने खनाः लय्ताः वल धकाः च्वयादीगु दु। आः न्यनादिसँ, थन नं बय्बय् जुयाच्वंगु म्ये, तिरिरि मुरली बज्यो बहनीमा बहनीमा लौ माया नमार। कसको यो सम्झना मेरो मनीमा मनीमा लौ माया नमारे। थ्व म्येया संकलक शरद कुमार शाक्यया नां च्वयातःगु दु। संगीतकार सु धइगु मदुगु जुल। हालातःम्ह ला पन्नाकाजी शाक्य जुल। आः न्यनादिसँ, ओल्ड is gold. तिरिरि मुरली बज्यो बनैमा, बनैमा लौ माया नमारे। है, बनैमा लौ माया नमारे। कसको यो सम्झना मेरो, कसको यो सम्झना मेरो मनैमा, मनैमा लौ माया नमारे। है, मनैमा लौ माया नमारे। अँधेरी खोला गुएली पाक्यो जुरेली रमायो। यो मनमा कसको पिरती छायो विरह जगायो। सिरिरी बतासे चल्यो बनैमा, बनैमा लौ माया नमारे। है, बनैमा लौ माया नमारे। मुरली धुन भुलेको छैन वनमा बजेको, हजुरको माया भुलेको छैन दिलमा बसेको। चिरबिरी चरीले गयो बनैमा, बनैमा लौ माया नमारे। है, बनैमा लौ माया नमारे। सैलुङ्गे लेकमा गुराँसै फुल्यो, पञ्चरी रमायो। यो मनमा कसको विरह छायो, पिरती बसायो। झलमला फुलै फुल्यो बनैमा, बनैमा लौ माया नमारे। है, बनैमा लौ माया नमारे। कसको यो सम्झना मेरो, कसको यो सम्झना मेरो मनैमा, मनैमा लौ माया नमारे। है, मनैमा लौ माया नमारे। आः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु म्ये न्यने। आः म्ये फतेमान राजभण्डारीजुया खः। फतेमान राजभण्डारी बूगु धइगु 1993 साल मंसिरया 12 गते। वय्कः बूगु थाय् धइगु पाचा त्वाः पशुपति येँ खः। वय्कः मदुगु 2070 साल भदौ 25 गते। वय्कः चाहिँ नि स्वंया चाहिँ नि क्यान्सर ल्वचं मदुगु खः। मांया नां पूर्णमाया, बौया नां जितमान राजभण्डारी। वय्कःया ब्वना धइगु, वय्कःया शिक्षा धइगु साधारण दरबार हाइस्कुलं शिक्षारम्भ यानाः पद्मोदय हाइस्कुलं एसएलसी पास यानादिल। थ्वयां लिपा वय्कलं ब्वनीगु यानामदी। वय्कःया चाहिँ नि लजगाः धइगु हे गायन, संगीत, अले प्रशिक्षण नं खः। रेडियो नेपालय् म्ये हालेगु धइगु वय्कलं 2018 सालंनिसें खः। वय्कलं सिरपाः सम्मान यक्वं कयादीगु दु। वय्कलं निपु प्यपु नेवाः म्ये नं हालादीगु दु। वय्कलं हालादीगु म्ये मध्ये लिपा वयाः मतिनाया सिमाचाय् छ गजल जि गजल नांगु तसकं लोकंह्वाइगु म्ये छपु नं हालादीगु दु। थ्व म्ये तसकं चाहिँ नि बय्बय् जूगुलिं उबलय् नेपाल भाषा मंकाः खलकं वय्कःयात येँया छगू तःजिगु हलय् तःजिगु सम्मान नं याःगु खः। रेडियो नेपालया बेजोड गायकत मध्ये छम्ह फतेमान राजभण्डारी नं खः। वय्कःया बौ जितमान राजभण्डारी पशुपति भजन खलकय् भजनय् तबला थाइम्ह खः। वय्कः तबला थायेबलय् तसकं ल्हाः न्ह्याः। फतेमान मचाबलय् थः बौया ल्हाः ज्वनाः भजनय् वनी। बौया संगतं हे वय्कलं नं म्ये हाले सय्कादिल। फतेमानया म्येया नकल काचाक्क सुनानं याये थाकु। वय्कलं हालीगु म्येया पहः बेजोड। भान्तां भुन्तुपिं गायकतय्सं वय्कःया म्ये हाले फइ मखु। साधारण स्वभाव दुम्ह वय्कःया संगत जुजुखलः नाप, कुलित नाप तक नं उलि हे हिमतिम दु। सांगीतिक क्षेत्रय् नातिकाजी श्रेष्ठ, शिवशंकर मानन्धर नाप क्वातुक स्वापू दु। थुकिया कारणं वय्कःपिं लाय्कूया यःपिं कलाकार जुयाः नं जुइ फु। लाय्कूलय् जुइगु सांगीतिक ज्याझ्वलय् फतेमान नं दुथ्याः। अन दुथ्याःपिं कलाकारतय्त बांलाःगु पारिश्रमिक दइगु खँ नं झीसं न्यना दइगु दु। वय्कलं 2018 सालंनिसें रेडियो नेपालय् म्ये हालेगु सुरु यानादिल। 2030 सालंनिसें वय्कःया नारायण गोपाल नाप स्वापू क्वातुक जुल। 35-36 सालपाखे वय्कःपिनिपाखें यक्व हे म्ये सिर्जना जुल। वय्कलं म्ये हालीबलय् म्येगुलय् तसकं ध्यान बी। थःम्हं मनं च्वना थें उच्चारण मजूतले रेकर्ड दोहोरे तेहोरे यानाच्वनी। लोचन भट्टराईया भनाइ अनुसारं वय्कःया बनय् खाया ददेलोलय् मनय् खाया तिं मरीको मायलय् धुवाइ थ्व ब आखलय् वय्कःया उच्चारण बेजोड जुयाच्वंगु दु। अज्याःगु पहया उच्चारण मेपिन्सं याये फइ मखु धइगु चाहिँ नि लोचन भट्टराईया भनाइ जुयाच्वन। 2022 सालय् यादव खरेलं च्वयातःगु यस्तो पनि हुँदो रहेछ जिन्दगीमा कहिलेकाहीँ बोले म्ये फतेमानयात हायेकेत नातिकाजिं सिफारिस याःगु जुयाच्वन। तर थुबलय् तक यादव खरेलं फतेमानयात बांलाक म्हमस्यूनिगु व वइगु म्ये उलि मनय् मथ्यूनिगु जुयाः नातिकाजिया प्रस्तावयात यादव खरेलं यः ताय्के मफुत। उगु म्ये फतेमानयात हाय्कल धाःसा उगु म्ये ज्याहानय् वनी धइगु थें मनय् जुल। तर नातिकाजिया प्रस्तावयात यादव खरेलं त्वाःल्हाये नं मफुत। मयः मयः स्वीकार यायेमाल। रेकर्ड जुयाः सार्वजनिक जूबलय् म्ये तसकं हिट जूगु खनाः यादव खरेलं म्ये वानेत। थ्व हे म्येनं यानाः फतेमान व यादव खरेलया नां नं संगीत ख्यलय् दुथ्यात। फतेमानया बायोडाटा पुइका स्वल धाःसा वय्कलं तयां तयेथाय् मदय्क सिरपाः सम्मान कयातःगु खने दु। स्वयां क्यान्सर ल्वचं दुःख बियाच्वंम्ह वय्कः 2070 साल भदौ 25 गते मन्त। आः न्यने वय्कःया कालजयी म्येत मध्ये छपु जिन्दगीका पानाभरि सुख भेटिँदैन। थ्व म्ये विक्रम सम्वत 2035 साल जेठ 29 गते रेडियो नेपालय् रेकर्ड जूगु खः। थुकी नारायण गोपालया संगीत जूगुलिं थ्व म्येया लय् व संगीत नं नारायण गोपालया पहः वः। थ्व म्ये च्वयातःम्ह भैरवनाथ रिमाल खः। अले थुकिया संगीत नारायण गोपाल धकाः नकतिनि धया। थ्व म्ये 2035 साल जेठ 29 गते रेडियो नेपालय् रेकर्ड जूगु खः। न्यनादिसँ थ्व म्ये। जिन्दगीको पानाभरि सुख भेटिँदैन। जिन्दगीको पानाभरि सुख भेटिँदैन। के भयो यस्तो मलाई, लौ न बुझिदेऊ। फुल फुलाइदेऊ। व्यथा दुख्छ शून्यभित्र हेर्दा देखिँदैन। मुखमा ल्याई भन्न खोज्दा बोल्न सकिँदैन। जिन्दगीको पानाभरि सुख भेटिँदैन। जीवनमा एउटै मेरो इच्छा अल्झिरहेछ। जीवनमा एउटै मेरो इच्छा अल्झिरहेछ। हृदयको नसा नसा सञ्चार भइरहेछ। चाहनामा अल्झाउने तार छिन्न सक्छ। हेरिल्याए जिन्दगीमा व्यथा चिन्न सक्छ। जिन्दगीको पानाभरि सुख भेटिँदैन। थौंयात थुलि हे जुल। लिपियो ज्याझ्वलय् प्रेमध्वज प्रधानया थ्व म्ये छिकपिन्सं न्यनादी फइ। थ्व म्ये न्यनेगु जितः नं बेरा बियादिसँ। तारा मात्रै होइन तिमीलाई जुनै दाइजो दिइदेऊला। माग तिमी, तिमीलाई मेरो जिन्दगी नै दिइदेऊला। तारा मात्रै होइन तिमीलाई जुनै दाइजो दिइदेऊला। माग तिमी, तिमीलाई मेरो जिन्दगी नै दिइदेऊला। तिमीलाई मेरो, हे, तिमीलाई मेरो झिलिमिली आकाश नै ओढाउँला। त्यो पाउमा रंगीचंगी बसन्त चढाउँला। तिमीले पाऊ देख्ने ठाउँमा शीतका थोपा छरिदिउँला। तिमीले सास फेर्ने ठाउँमा सुवासले भरिदिउँला। तारा मात्रै होइन तिमीलाई जुनै दाइजो दिइदेऊला। माग तिमी, तिमीलाई मेरो जिन्दगी नै दिइदेऊला।